कोई है जिसका दिल को इंतजार है, कोई है जिसका दिल को इंतजार है, ख्यालों में ही उससे प्यार है, ख्यालों में ही उससे प्यार है। कोई है जिसका दिल को इंतजार है, कोई है जिसका दिल को इंतजार है, ख्यालों में ही उससे प्यार है, ख्यालों में ही उससे प्यार है। खुशियाँ मैं सारी उस पे लुटा दूँ, चाहत में उसकी मैं खुद को मिटा दूँ। खुशियाँ मैं सारी उस पे लुटा दूँ, चाहत में उसकी मैं खुद को मिटा दूँ, खुद को मिटा दूँ। ये दिल पाने को तुझे तलबगार है, ये दिल पाने को तुझे तलबगार है, ख्यालों में ही उससे प्यार है, ख्यालों में ही उससे प्यार है। कोई है जिसका दिल को इंतजार है, कोई है जिसका दिल को इंतजार है, ख्यालों में ही उससे प्यार है, ख्यालों में ही उससे प्यार है। फूल कहूँ या तुझे या फिर कहूँ परी, प्यार की खुशबू से हो तुम भरी भरी। फूल कहूँ या तुझे या फिर कहूँ परी, प्यार की खुशबू से हो तुम भरी भरी, हो तुम भरी भरी। हाय नशा ही नशा बेशुमार है, हाय नशा ही नशा बेशुमार है, ख्यालों में ही उससे प्यार है, ख्यालों में ही उससे प्यार है। कोई है जिसका दिल को इंतजार है, कोई है जिसका दिल को इंतजार है, ख्यालों में ही उससे प्यार है, ख्यालों में ही उससे प्यार है। नजरों से सबकी उसको चुरा के, दिल में बसा लूंगा सबसे छुपा के। नजरों से सबकी उसको चुरा के, दिल में बसा लूंगा सबसे छुपा के, सबसे छुपा के। यादों में जिसकी दिल बेकरार है, यादों में जिसकी दिल बेकरार है, ख्यालों में ही उससे प्यार है, ख्यालों में ही उससे प्यार है। कोई है जिसका दिल को इंतजार है, कोई है जिसका दिल को इंतजार है, ख्यालों में ही उससे प्यार है, ख्यालों में ही उससे प्यार है। अरे भाई खड्डू। हाँ भाई मड्डू। कुछ दिखाई दे रहा? अरे, के बात है? कान इधर को ला। अरे, तुमने तो मेरी जान ही काट दी भैया। हमने जो तुझसे बात याद करने को कही थी, वो तूने याद कर ली या नहीं? अरे, के कही? कौन सी वाली बात? वही, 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 वही। अच्छा, वो वाली बात जो तेरे से उस दिन ना कही गई थी। सिर ना खुजावे, जल्दी सुनाओ। मेरे तो भैया कुछ याद नहीं। इससे ना होवे यू, इससे कुछ और ही खिलवा दे। और के? वही, वही, अरे वही। अच्छा वो? हाँ, वही, वही, वही। ले तो भाई, करके दिखाऊं। अरे रहण दे, रहण दे, तेरे बस की कुछ ना है। बुद्धू बना दिया। एक और बात भाई साहब। हाँ, बोल। ये जो सरकारी पैसा आया है ना, ये सारा का सारा मेरी फैक्ट्री में लगना चाहिए, गांव में ना। अरे बेटा, वो पैसा तो तेरी फैक्ट्री में ही लगेगा। म्हारा के बिगाड़ लेगा, पता लग भी गया तो। और पुलिस ते डरिए मत, पुलिस तो म्हारे जेब में रहवे, जेब में। अरे कुछ ना हो किसी ते, ना गांव वालों ते, ना पुलिस ते। अरे वासु, पुलिस कोई कुत्ता तो है नहीं जो सूंघती सूंघती आ जाएगी। अरे गांव वाला जब कोई शिकायत करेगा, जब ही तो पुलिस आएगी। सही बात है। अरे और गांव वाले में इतनी हिम्मत ना जो हमारे खिलाफ रिपोर्ट कर दे। ये गांव वाले हमारी हवेली में के करण आ रहे? कहीं इन गांव वालों को पैसे के बारे में पता तो ना चल गया? अरे पहले धोरे तो आण दे, फिर पता लगेगा के बात है। चलो, बोलो, बताओ। बताऊं? आज तो मरवा दिया था, नहीं अब जिंदा ना छोड़ा मैं। अरे, के बात है? अरे, के लेण आए हो यहाँ पे? अरे, सांप सूंघ गया क्या तमें? बको, के कहण आए? प्रधान जी, गांव के नल खराब हो रहे, खड़ंजे भी पुराने हो लिए। फिर? के करें हम? अगर उन्हें ठीक करवा देते। के कही? फिर से कहिए। साले, जबान खींच लूंगा तेरी। अरे शांत हो जा, शांत हो जा। क्यों रे, बाप का माल समझ रखा है? अजी, मैं तो सरकारी पैसे की बात कर रहा था। साले, तू सिखावेगा मैं कानून? जूं छुटा दूंगा साले की। अरे आओ रे, बाहर भगाओ इन्हें। अरे सुन, हवेली से बाहर धक्के देके काढ़ दे साले को। और सुनो, फेर कदी इंगे ना झांक भी मत लियो, नहीं तो सुसरो एक एक ने जमीन में यहीं गड़वा देंगे। के बात है? कोई बात ना है। कुछ बात तो है। पुराणे दिन याद आ गए बेटा, और उसकी गैल तेरा बापू भी याद आ गया। बिल्कुल तेरी ढाल बैठ कर रोटी खावे था। कितनी मुश्किल झेलनी पड़ रही है तुझे, पर घबराता बिल्कुल ना। जब तू ही कदी ना घबराई तो मैं क्यों घबराऊं? हूँ तो तेरा ही बेटा, कदी तो म्हारे भी अच्छे दिन आओगे। अब जल्दी रोटी खा लूं, फिर वह प्रधान के खेत में पलेवा भी होणी है और नाला भी खास के आणा है। पूरा दिन उन्हीं के काम में लगे हो जा तुझे, थोड़ा आराम भी कर लिया कर, भगदड़ सी पड़ी रहवे तुझे। तू के सोचे, मेरा जी लगे उनका काम करने में? वो तो मजबूरी में करना पड़ रहा है। तेरा बापू भी प्रधान के खेत में काम करे था जब तू बहुत छोटा था, और उन्हें वहीं सांप ने काट लिया था, और इसी वजह से तेरी पढ़ाई ना हुई। और ना करूँगा तो खाओगे के? वे गाम में ते भी तो लिकाड़ सके हैं हमें। हाँ, कह तो तू ठीक ही रहा। अच्छा माँ, मैं चलूँ अब, फिर खेत का काम करके और वो नेहा को भी स्कूल में छोड़ के आणा है। अजी, सवेरी तो मैं लेट उठूं, अर इस टाइम थारे खेतों में देर हो जावे, अर तमें छोड़ के फिर मुझे खेतों पे जाणा। अरे रोकिए। के हो गया? रोक ना इस टमटम को। अजी, थारी या बात बढ़िया ना है। मैं चलाऊं तो डांटो, ना चलाऊं तो भी डांटो। देख्या, मुझे थोड़ी देर ठंडी हवा लेने दे। देख्या, कितनी ठंडी हवा चल रही है। चलो भी, अब बहुत देर होगी, तम आज मुझे पिटवा के छोड़ दोगी। तू यहाँ थोड़ी देर रुकता क्यों ना है? घर जाके तो मैं वही बोर बोर हो जाऊं। एक तो हम पहले ही लेट हो रहे हैं, और तम अच्छी ढाल जाणो अपने भैयाओं को। अपने भैयाओं को तो मैं अच्छी तरह जानूं, और तुझे भी। थोड़ी देर हवा भी नहीं लेने देता। चल। भैया। हाँ। वो रामफल वाली जमीन का के करे? अरे सोचेंगे, उसके बारे में भी सोचेंगे। पहले यो सोचो, यो रामदीन का के करना है? सोचना क्या है भैया, साले की ठुकाई हो जाएगी ना, सब समझ में आ जाएगा उसके। अरे तू कदी कदा बिना मारपीट के भी मामले को सुलझाने की कोशिश करा कर। भैया, इन्हें यो ही भाषा समझ आती है, प्यार वाली भाषा इनके पल्ले ना पड़े। सालों को जब मौका मिलता है, सर पर मूतने के लिए तैयार हो जावें। तू चुप कर। हाँ भाई, तन्ने के सोचा? मुझे तो राजवीर की बात ठीक लगे। यू ठीक कहे, ठुकाई वाली भाषा उनके दिमाग में भरे। ठीक है, सोचेंगे उसके बारे में भी। अरे, इतनी देर कैसे लगा दी? भैया, वो मैंने चल, तू भीतर जा। अरे, कैसे करके छोड़ेगा तू? तेरा तो यो रोज का ही लौर है। अगर तू कटाई मांग रहा है तो वैसे बता दे, पर हमें परेशान मत करे। अब बता, तन्ने देर कैसे हुई? रिक्शा खराब होगी थी जी रस्ते में। अरे जा, टल जा यहाँ से, जा। ना राजवीर ठुकाई कर देगा तेरी 1 मिनट में। अभी जड़ देता साले के, अकल ठिकाने आ जाती। भाई, इनके तो जुल्म दिन ब दिन बढ़ते ही जावे हैं। ठीक कह रहे हो जी तम। राम राम जी। राम राम, राम राम। के बात हो रही? प्रधान की बात कर रहे हैं। उन्होंने तो पूरे गांव की नाक में दम कर रख्या। अरे भैया जी, मुझे भी पीट पीट के मेरी जमीन अपने नाम करा ली। गया था थाने, मेरी वहाँ भी किसी ने ना सुनी। ऐसे कैसे सुनेंगे पुलिस वाले, हर महीने पैसा भरे प्रधान। भाई, ये पुलिस की ना, गांव के पटवारी की भी जेब भरे, और तभी तो हर साल हमारी जो जमीन है वो अपने नाम करा ले। प्रधान के आदमी तो मेरी जमीन पे कब्जा करने की सोच रहे हैं। भाई, एक दिन मिट्ठन के घर पे भी गए थे प्रधान के आदमी। जीतू के साथ भी ऐसे करी थी प्रधान ने, कुणबा बर्बाद हो गया, बेचारा फांसी खा के मर गया। यू तो पूरे गांव की जमीन अपने नाम करने की सोच रहा है। नाक में दम कर रखा है गांव के, नाश करके छोड़ेगा। नाश तो हो लिया, इसते ज्यादा नाश क्या करेगा? प्रधान को मारने कौन आवेगा? उससे तो टक्कर भी ना ली जावे। ऐसी बात ना है भाई, रावण ने भी खूब अंत तारी। भगवान के घर देर है अंधेर नहीं, जो करे है वो भुगते भी है। अजी मैडम जी। के कही? जी, मन्ने तो मैडम जी कही। पहले बोलना तो सीख ले। के गलत कह दिया मन्ने? ऊ मैडम ना होता, मैडम होवे मैडम, समझ गा? मैडम। अच्छा, आगे पूछ, के पूछे है तू? अजी, यू प्यार के हो है? कुछ अकल वकल है भी तुझे या ना है? अजी, अकल है, थोड़ी बहुत तो है। गोबर भरा है तेरी खोपड़ी में। अकल होती तो तुझे यूं ना पता होता कौन सी बात बोलने की और कौन सी ना। बोलना जाणे हैं, बुलवा लो कितना ही, बकरी की ढाल बकर बकर करे जा। अजी, ऐसी के गलत बात कह दी मन्ने जो तम इतनी भड़क रही हो? ना, तू तो सही सही बोले, गलत तो तू बोलता ही ना। और जब मैं सही बोलूं तो तम इतना गुस्सा क्यों हो रही हो? तन्ने ना बोली कोई गलत बात। चल चुप करके रिक्शा चला ले। अजी मैडम जी। चुप ना होवे तू, 10 घंटे से बकर बकर करे जा रहा, अगर अबके बोला ना तो तेरी खैर ना। तुम कौन हो? मन्नू। ताऊजी, ताऊजी, ताऊजी। अरे, के बात होगी? ताऊजी, दीपू तो छत से गिर गया है। पापा, पापा। हैं? अरे, तमने और कोई काम नहीं है क्या? हर टाइम झूठ बोलते रहो। पर यो छत से अभी अभी तो गिरा था। पापा, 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 मैं छत गिर रहा था, मुझे एक आदमी ने बचा लिया। पापा, मुझे उस आदमी ने बचाया जिसने अपना नाम मन्नू बताया। मुझे छोड़कर हवा में उड़ गया। तू इनके साथ रह के झूठ बोलना सीख गया, हैं? दिन पे दिन। चल, चल भीतर चल।